सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो अभी मैं जात हूँ दुकान। हाँ, बाप रे, इतना जोर से गाय दौड़त दौड़त आइस पीछे से, वो फिर यही साइड। ए भगवान, ए सबसे ना मोला पर बहुत, ये देखो, ये देखो कैसे पीछा करत, ये देखो, हाँ! देख, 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 कैसे दौड़त हे, कौन सा तरीका से। अब मैं ना एती जा सकत हूँ, ना ओती। अरे मम्मी, तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ घर। मैं का बताऊँ, मोरे साथ अइसने होथे संगवारी हो। बहुत लोग के साथ होत होही, लेकिन अपन ऊपर आथे तभे आदमी ल समझ आथे। तो मैं ह लाय ल गे रहे हूँ शक्कर, जो कि आज मोर जान के दुश्मन बन गे रहिसे। ओ गाय कति ले अचानक से आइसे। अउ मोर पति देव ला मैं ह 2 दिन से, मतलब मोर 2 दिन खराब हो गए चाय के चक्कर में। मोर पति देव मोला मना करथे, चाय मत पिए कर, मत पिए कर। अब नहीं लाओं शक्कर कहिके लइस भी नहीं है, लेकिन वो दिन थोड़ा सा मोर मूड ला देखिस ना, चाय बनाए बर तैयार भी हो गिस हे। चाय एक ऐसे चीज है ना, जेन ह लगथे कि कोई बना के दे देतिस, है ना। खाना वाना सब चीजें चलथे, लेकिन चाय एक ऐसे चीज है, जेला कोई अउ बना देतिस, है ना। खुद बनाए के ओतका ज्यादा मन नहीं लगे। तो कानन से आए ना, तो मोर सिर ह थोड़ा सा भारी भारी लगत रहिसे। पता नहीं मोर साथ ऐसे है कि कई बार ना ऐसे होथे कि कहीं से घूम के आबे ना, तो सिर थोड़ा से भारी टाइप के लगथे, तो चाय पिए के एकदम मन होत रहिसे। तो बोले हों चाय बना देना इसे कहिके, तो पहली तो नहीं बनाओं कहिसे, फिर देखिस मोला काम वाम करत त ले बना देथों इसे कहिके, फिर ओकर मन होइसे, शक्कर नहीं रहिसे, तो शक्कर ज्यादा लाय ल नहीं करे, बहुत मुश्किल में लेके आथे ओहा। गुड़ है तो गुड़ के बना दे, तो गुड़ के मैं पियों नहीं, एहू दिक्कत है। तो फिर ओह लाबे नहीं करिसे, तो मैं चाय बर तरसत रहूँ 2 दिन से। मैं सोचत नहीं लाता, तो आज मैं ही ले आऊँ, मैं गे हूँ तो देखो का हाल होते होते बच गए मोर। ये सब चीज से मोला ना, ओ कतको सीधा रही, कुछ भी नहीं करही कहीं ना, तभो ले मोर थर थर कांपथे एक कुत्ता अउ गाय के देखे। मैं ह तीर ले मत नहाकते तैसे लगथे मोला, इतना डर लगथे, इतना मैं डर चुके हूँ। और बचपन में मोर साथ हादसा भी हो रहिसे, शायद ओखर वजह से कि का वजह से, पता नहीं, मोला डर लगथे बहुत ज्यादा। मैं यहाँ तक कि गाड़ी में बैठे रही हूँ, वो बर्दी नहाकथे ना, त मोला ऐसे डर लगथे कि मारे मत, पीछे डाहर ले ऐसे उधेड़, ऐसे मोला डर लगथे। मैं गाड़ी चलैया मन तीर पूछथंव, अपन पति देव से थंव कि तुम्हारा डर नहीं लगे गाड़ी चलैया मन ला के गाय ह हवय नहाकत हो मेर ले, त बीच में रुक नहीं जाथे गाड़ी, त डर नहीं लगे का? क्योंकि मैं वही वजह से मैं गाड़ी नहीं चलाऊँ संगवारी हो, स्कूटी मैं सीखत नहीं हूँ। और चलाए हूँ, चलाए बर और आगे कंटिन्यू करे के मन नहीं लगे, डर लगथे मोला कि गाय गरू आही त मैं फिर वो मेर ले गाड़ी कैसे निकालूँ। मोर बेटा कहिथे सीख जाओ मम्मी ऐसे कहिथे, लेकिन कुछ चीज ऐसे होथे ना कि डर। मोर पास अभी शब्द नहीं है बताए बर कि मोला कतना डर लगिसे। तो चलो अब चाय पीहूँ मैं आराम से बैठ के, 1 घंटा तक थोड़ा से आराम करत। कैसे जी शक्कर ला दे रहिते त का होतिस, का होतिस बता, आज मोला गाय नहीं कुदाए रहितिस। ओ ना। तो संगवारी हो, आज पता नहीं रहिसे कि आज के पूरा वीडियो सिर्फ शक्कर के ऊपर बन जाही ऐसे करके। तो गाय हर ना स्पेशल बना दिस आज के चाय ला। और मैं का बताऊँ, वीडियो तो खैर बंद हो गे रहिसे, जब मैं दौड़त गे हों ना, तो वीडियो हर मोर बंद हो गे रहिसे। ओ फिर से कुदाइस मोला, और पूरा ना दुकान तक के ना, ओही मेर दुकान के सामने में जस्ट एक ठो घर के गेट खुला रहिसे, उहें के लइका मन घलक निकले रहिसे ना, ओहू मन जल्दी जल्दी भागिस घर के अंदर, ओखरे साथ साथ महूँ ओखर घर में घुसरे हों, तब मैं बचे हों। और वो मेर ले ओह पीछा करे ल छोड़िसे, ओ दौड़े ल बंद करिसे ओ गाय ह, नहीं तो फिर पता नहीं मोला ना आज तो ओह मार के ही दम ले रहितिस, जैसे लागत रहिस मोला। और अभी भले ही बाद में थोड़ा से डरो लागत रहिसे, थोड़ा हंसी भी आत रहिसे कि बच गए, वैसे थोड़ा सा खुशी भी होत रहिसे। तो ए टाइप के रहिस हे। अउ शक्कर अभी मोला याद आथे, वॉइस ओवर करत हव त, कि जीतू जी हर ना शक्कर लेके आ गे रहिस हे, लेकिन ना दुकान वाले हर अउ सामान ले रहिस, त अउ सामान ला दइस हे, अउ सामान ला, मतलब शक्कर बस ला नहीं दे रहिस हे, जबकि ओखर पैसा भी ओह दे चुके रहिस हे। तो घर में आके जब चाय बनाए बर देखिस हे ना, चाय बनाए ल कहे हव, त कानन से आए के बाद तो मोन पूछिस कि शक्कर नहीं है का जी, नहीं दिए रहिस दुकान वाले, सामान ला मैं जमा रहे हव, सामान लेके आ रहिस जीतू ह त, अउ शक्कर नहीं रहिस हे। तो मैं बोले, "नहीं, शक्कर तो नहीं रहिस," ऐसे करके। तो मैं पैसा दे चुके रहे हव, दुकान वाले भूल गे देहे बर, ऐसे करके। ओखर बाद फिर मोला ना ओइच दिन रात के टाइम म जब सब्जी लाय ल गइस हे, तो मैं चिकन खाए बर, मतलब चिकन खाहूँ कहिके बोले रहेंव ना, तो चिकन लाय ल गइस हे, तो मोला भी बोलिस हे कि चल तोला इस साइड चाय पिला दूहूँ, ऐसे करके। लेकिन मैं ह ना खाना चढ़ा दिए रहे हव सब्जी के लात ले, दाल भात चढ़ा दिए रहे हव, तब तक ना, का बोलथे, मैं ह नहीं गे हव। फिर भइगे, अब नहीं जाओ, खाना बनत हे, तो अब एतका टाइम म मैं चाय नहीं पियव, ऐसे कहिके ना मैं नहीं गे हव। तो ये होगे चाय के टॉपिक बंद अब, है ना। ओखर बाद फिर मैं ह सुबह के टाइम रंगोली बनात हव यहाँ पास। तो एकदम सिंपल से हे। कैसे लगिस हे आज के रंगोली, कमेंट करके बताहा। एक बार अउ दिखा देत हव आप मन ला, पूरा किनारे किनारे में ही बनाए हव, किनारे वाले, बीच में नहीं बनाए हव। और अब आप मन ला दिखात हव मैं ह रसगुल्ला, जो कि जीतू जी ला मिले रहिस हे दीपावली म, और एला फ्रिज म रख दिए रहेंव। ओखर बाद फिर ना मैं ह भूल जात रहेंव खाए बर, है ना, याद ही नहीं आत रहिस हे कि खा लो ऐसे करके। लेकिन चिंटू ला याद रहिस हे, वो देखय ना तो "मम्मी रसगुल्ला खाएंगे, रसगुल्ला खाएंगे।" तो अभी ठंडा है भइगे, अभी मत खा, ऐसे कहिके कह देत रहे हव। ओखर बाद फिर ना मैं कहत हव, फिर से चिंटू याद दिलाइस, मैं कहत हव बहुत दिन हो गए, अब खा ही लेना चाहिए ऐसे करके। तो जीतू जी हर ना बोलिस हे कि एला ऐसे नहीं खाया जाए, एला गरम करके खाबे, ऐसे करके। मैं पढ़े नहीं रहेंव कि डिब्बा में का लिखाए रहिस हे, लेकिन जीतू जी पढ़िस हे तो बताइस, मोला लगिस कि डिब्बा से निकालो और खाओ ऐसे, लेकिन ओमा ना लिखाए रहिस हे कि इसको ना खाने से पहले गरम कर लेना, उसके बाद खाना, ऐसे कहिके। तो ऐसे ही गरम करे हन, फिर थोड़ा सा ठंडा होइस हे तो ओकर बाद खाए, टेस्ट बहुत अच्छा रहिस हे। और आज की वीडियो ज़्यादा लंबा नहीं रहिस हे, तो मैं सोचूँ कुछ दिन पुराना व्लॉग रखाए रहिस हे वीडियो क्लिप, तो आप मन के साथ शेयर नहीं कर पाए रहे हव मैं ह, कुछ दिन पुराना वीडियो है। तो मैं कहथव चलो अब ये तो इसने छूट जाही ये वाले क्लिप, तो एमा ऐड कर देथव ऐसे करके। तो यह रात के टाइम रहिस हे, जब जीतू जी ऑफिस से आइस हे, तो हमन चिंटू बर ना स्वेटर ले ल जात रहे हन। तो ना अभी मैं ह अभी के बात करत हव कि जेन कुछ भी होइस हे, स्टार्टिंग क्लिप म आप मन देखे, गाय ह मोला दौड़ाइस ओ वाले ला। तो जीतू जी आइस हे ना, तो मैं ओला बताए हव तो हंसत रहिस हे, वो कहिथे कि तोरे साथ अइसना काबर होथे, अइसे कहिके। अब बोलत हे कि हो सकथे ना, तह ना उपास, मतलब ना पूजा पाठ करे कर, पूजा करे कर कहिस हे या फिर शंकर भगवान के उपास रहे कर, अइसे कुछ बोलिस हे। लेकिन एतका चीज़ तो है ना, जेन चीज़ ला डरबे ना, वो चीज़ ह बार बार डराथे, बार बार डराथे। तो फिर ऐसे कुछ बात होइस हे हमर दोनों झन के। तो बस यहीं तक रहिस हे वीडियो आज के संगवारी हो। आप मन भी अपन राय बताहा कमेंट करके, फिर मिलथन आप मन।